क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं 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 क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं
ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः।